ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ನವಮೋಧ್ಯಾಯ ಚಾಪ್ಟರ್ 9 ಶ್ಲೋಕಾಸ್ 1 to 25. ರಾಜೋವಾಚ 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 ವಿಚಿತ್ರಮಿದಮಾಖ್ಯಾತಂ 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 ಭಗವನ್ ಭವತಾ ಮಮ ಭಗವನ್ ಭವತಾ ಮಮ ಭಗವನ್ ಭವತಾ ಮಮ ಭಗವನ್ ಭವತಾ ಮಮ ದೇವ್ಯಾಶ್ಚರಿತಮಾಹಾತ್ಮ್ಯಂ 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 ರಕ್ತಬೀಜವದಾಶ್ರಿತಂ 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 ಭೂಯಶ್ಚೇಚ್ಛಾಮ್ಯಹಂ ಶ್ರೋತುಂ ಭೂಯಶ್ಚಿಚ್ಛಾಮ್ಯಹಂ ಶ್ರೋತುಂ ಭೂಯಶ್ಚಿಚ್ಛಾಮ್ಯಹಂ ಶ್ರೋತುಂ ಭೂಯಶ್ಚಿಚ್ಛಾಮ್ಯಹಂ ಶ್ರೋತುಂ ಭೂಯಶ್ಚೇಚ್ಛಾಮ್ಯಹಂ ಸಂಧಿಲ ಭೂಯಶ್ಚೇಚ್ಛಾಮ್ಯಹಂ ಶ್ರೋತುಂ ಭೂಯಶ್ಚೇಚ್ಛಾಮ್ಯಹಂ ಶ್ರೋತುಂ ಭೂಯಶ್ಚೇಚ್ಛಾಮ್ಯಹಂ ಶ್ರೋತುಂ ಭೂಯಶ್ಚೇಚ್ಛಾಮ್ಯಹಂ ಶ್ರೋತುಂ ರಕ್ತಬೀಜೇ ನಿಪಾತಿತೆ ರಕ್ತಬೀಜೇ ನಿಪಾತಿತೆ ರಕ್ತಬೀಜೇ ನಿಪಾತಿತೆ ರಕ್ತಬೀಜೇ ನಿಪಾತಿತೆ ಚಕಾರ ಶುಂಭೋ ಯತ್ಕರ್ಮ ಚಕಾರ ಶುಂಭೋ ಯತ್ಕರ್ಮ ಚಕಾರ ಶುಂಭೋ ಯತ್ಕರ್ಮ ಚಕಾರ ಶುಂಭೋ ಯತ್ಕರ್ಮ ನಿಶುಂಭಶ್ಚಾತಿಕೋಪನಃ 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 ಋಷಿರುವಾಚ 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 ಚಕಾರಕೋಪಮತುಲಂ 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 ರಕ್ತಬೀಜೇ ನಿಪಾತಿತೆ ರಕ್ತಬೀಜೇ ನಿಪಾತಿತೆ ರಕ್ತಬೀಜೇ ನಿಪಾತಿತೆ ರಕ್ತಬೀಜೇ ನಿಪಾತಿತೆ ಶುಂಭಾಸುರೋ ನಿಶುಂಭಶ್ಚ ಶುಂಭಾಸುರೋ ನಿಶುಂಭಶ್ಚ ಶುಂಭಾಸುರೋ ನಿಶುಂಭಶ್ಚ ಶುಂಭಾಸುರೋ ನಿಶುಂಭಶ್ಚ ಹತೇಷ್ವನ್ಯೇಷು ಚಾಹವೇ ಹತೇಷ್ವನ್ಯೇಷು ಚಾಹವೇ ಹತೇಷ್ವನ್ಯೇಷು ಚಾಹವೇ ಹತೇಷ್ವನ್ಯೇಷು ಚಾಹವೇ ಹನ್ಯಮಾನಂ ಮಹಾಸೈನ್ಯಂ ಹನ್ಯಮಾನಂ ಮಹಾಸೈನ್ಯಂ ಹನ್ಯಮಾನಂ ಮಹಾಸೈನ್ಯಂ ಹನ್ಯಮಾನಂ ಮಹಾಸೈನ್ಯಂ ವಿಲೋಕ್ಯಾಮರ್ಷಮುದ್ವಹನ್ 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 ಅಭ್ಯಧಾವನ್ನಿಶುಂಭೋತ ಅಭ್ಯಧಾವನ್ನಿಶುಂಭೋತ್ತ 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 ಮುಖ್ಯಯಾ ಸುರಸೇನಯಾ ಮುಖ್ಯಯಾ ಸುರಸೇನಯಾ ಮುಖ್ಯಯಾ ಸುರಸೇನಯಾ ಮುಖ್ಯಯಾ ಸುರಸೇನಯಾ
तस्याग्रतस्तथा पृष्ठे तस्याग्रतस्तथा पृष्ठे तस्याग्रतस्तथा पृष्ठे तस्याग्रतस्तथा पृष्ठे पार्श्वयोश्च महासुराः पार्श्वयोश्च महासुराः पार्श्वयोश्च महासुराः पार्श्वयोश्च महासुराः सन्दष्टौष्टपुटाः क्रुद्धा सन्दष्टौष्ठपुटाः क्रुद्धा सन्दष्टौष्ठपुटाः क्रुद्धा सन्दष्टौष्ठपुटाः क्रुद्धा हन्तुं देवीमुपाययुः हन्तुं देवीमुपाययुः हन्तुं देवीमुपाययुः हन्तुं देवीमुपाययुः आजगाम महावीर्यः आजगाम महावीर्यः आजगाम महावीर्यः आजगाम महावीर्यः शुम्भोऽपि स्वबलैर्वृतः शुम्भोऽपि स्वबलैर्वृतः शुम्भोऽपि स्वबलैर्वृतः शुम्भोऽपि स्वबलैर्वृतः அதை ஹோல்ட் பண்ணி சொல்லுங்க. शुम्भोऽपिस् அந்த இஸ்ஸை வந்து शुम्भोऽपिயோட சேர்த்துருங்க. शुम्भोऽपिस् स्वबलैर्वृतः शुम्भोऽपि स्वबलैर्वृतः शुम्भोऽपि स्वबलैर्वृतः शुम्भोऽपि स्वबलैर्वृतः निहन्तुं चण्डिकां कोपात् निहन्तुं चण्डिकां कोपात् निहन्तुं चण्डिकां कोपात् निहन्तुं चण्डिकां कोपात् कृत्वा युद्धं तु मातृभिः कृत्वा युद्धं तु मातृभिः कृत्वा युद्धं तु मातृभिः कृत्वा युद्धं तु मातृभिः ततो युद्धमतीवासीद् ततो युद्धम् अतीवासीद् ततो युद्धम् अतीवासीद् ततो युद्धम् अतीवासीद् देव्याः शुम्भनिशुम्भयोः देव्याः शुम्भनिशुम्भयोः देव्याः शुम्भनिशुम्भयोः देव्याः निशुम्भयोः देव्याः शुम्भनिशुम्भयोः शरवर्षमतीवोग्रम् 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 मेघयोरिव वर्षतोः मेघयोरिव वर्षतोः मेघयोरिव वर्षतोः मेघयोरिव वर्षतोः चिच्छेदास्ताञ्छरांस्ताभ्याम् छिच्छेदास्तांश्चरांस्ताभ्याम् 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 चण्डिका स्वशरोत्करैः चण्डिका स्वशरोत्करैः चण्डिका स्वशरोत्करैः चण्डिका स्वशरोत्करैः ताडयामास चाङ्गेषु ताडयामास छाङ्गेषु ताडयामास छाङ्गेषु ताडयामास छाङ्गेषु शस्त्रौघैरसुरेश्वरौ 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 निशुम्भो निशितं खड्गम् निशुम्भो निशितं खड्गम् निशुम्भो निशितं खड्गम् निशुम्भो निशितं खड्गम् चर्मचादाय सुप्रभम्
चर्मचादाय सुप्रभं चर्मचादाय सुप्रभं चर्मचादाय सुप्रभम् अथाडयन्मूर्ध्नि सिंहम् अताडयन् मूर्ध्नि सिंहम् अताडयन् मूर्ध्नि सिंहम् अताडयन् मूर्ध्नि सिंहम् देव्या वाहनमुत्तमम् देव्या वाहनमुत्तमम् देव्या वाहनमुत्तमम् देव्या वाहनमुत्तमम् ताडिते वाहने देवी ताडिते वाहने देवी ताडिते वाहने देवी ताडिते वाहने देवी क्षुरप्रेणासि मुत्तमम् क्षुरप्रेणासि मुत्तमम् क्षुरप्रेणासि मुत्तमम् क्षुरप्रेणासि मुत्तमम् निशुम्भस्याशु चिच्छेद निशुम्भस्याशु छिच्छेद निशुम्भस्याशु छिच्छेद निशुम्भस्याशु छिच्छेद चर्मचाप्यष्टचन्द्रकम् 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 चिह्ने चर्मणि खड्गे च छिन्ने चर्मणि खड्गे च छिन्ने चर्मणि खड्गे च छिन्ने चर्मणि खड्गे च शक्तिं चिक्षेपसोऽसुरः शक्तिं चिक्षेपसोऽसुरः शक्तिं चिक्षेपसोऽसुरः शक्तिं चिक्षेपसोऽसुरः तामप्यस्य द्विधा चक्रे तामप्यस्य द्विधा चक्रे तामप्यस्य द्विधा चक्रे तामप्यस्य द्विधा चक्रे चक्रेणाभिमुखा गताम् चक्रेणाभिमुखा गताम् चक्रेणाभिमुखा गताम् चक्रेणाभिमुखा गताम् कोपाद्मातो निशुम्भोत कोपाद्मातो निशुम्भोत्त कोपाद्मातो निशुम्भोत्त कोपाद्मातो निशुम्भोत्त शूलं जग्राह दानवः शूलं जग्राह दानवः शूलं जग्राह दानवः शूलं जग्राह दानवः आयान्तं मुष्टिपातेन आयान्तं मुष्टिपातेन आयान्तं मुष्टिपातेन आयान्तं मुष्टिपातेन देवी तच्छाप्यचूर्णयत् देवी तच्चाप्यचूर्णयत् देवी तच्चाप्यचूर्णयत् देवी तच्चाप्यचूर्णयत् आविद्यात गधां सोऽपि आविद्याथ गदां सोऽपि आविद्यात गदां सोऽपि आविद्याथ गदां सोऽपि आविद्यात गदां सोऽपि चिक्षेपचण्डिकां प्रति चिक्षेपचण्डिकां प्रति चिक्षेपचण्डिकां प्रति चिक्षेपचण्डिकां प्रति सापि देव्यास्त्रिशूलेन सापि देव्यास्त्रिशूलेन सापि देव्यास्त्रिशूलेन सापि देव्यास्त्रिशूलेन भिन्ना भस्मत्वमागता भिन्ना भस्मत्वमागता भिन्ना भस्मत्वमागता भिन्ना भस्मत्वमागता ततः परशुहस्तम् ततः परशुहस्तम् ततः परशुहस्तम् ततः परशुहस्तम् तमायान्तम् तमायान्तम् तमायान्तम्
तमायान्तम् दैत्यपुङ्गवम् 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 आहत्य देवी आहत्य देवी बाणौघैर् आहत्य देवी बाणौघैर् आहत्य देवी बाणौघैर् अपातयत भूतले अपातयत भूतले अपातयत भूतले अपातयत भूतले तस्मिन् निपतिते भूमौ तस्मिन् निपतिते भूमौ तस्मिन् निपतिते भूमौ तस्मिन् निपतिते भूमौ निशुम्भे भीमविक्रमे निशुम्भे भीमविक्रमे निशुम्भे भीमविक्रमे निशुम्भे भीमविक्रमे भ्रातर्यतीव संक्रुद्धः भ्रातर्यतीव संक्रुद्धः भ्रातर्यतीव संक्रुद्धः भ्रातर्यतीव संक्रुद्धः प्रययौ हन्तुमम्बिकाम् प्रययौ हन्तुमम्बिकाम् प्रययौ हन्तुमम्बिकाम् प्रययौ हन्तुमम्बिकाम् सरतस्तस्तथात्युच्चैर् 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 गृहीतपरमायुधैः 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 भुजैरष्टाभिरतुलैर् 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 व्याप्याशेषं बभौ नभः व्याप्याशेषं बभौ नभः व्याप्याशेषं बभौ नभः व्याप्याशेषं बभौ नभः तमायान्तं समालोक्य तमायान्तं समालोक्य तमायान्तं समालोक्य तमायान्तं समालोक्य देवी शङ्खमवादयत् देवी शङ्खमवादयत् देवी शङ्खमवादयत् देवी शङ्खमवादयत् ज्याशब्दं चापि धनुषश् ज्याशब्दं चापि धनुषश् ज्याशब्दं चापि धनुषश् ज्याशब्दं चापि धनुषश् चकारातीव दुःसहम् चकारातीव दुस्सहम् चकारातीव दुस्सहम् चकारातीव दुस्सहम् पूरयामास ककुभो पूरयामास ककुभो पूरयामास ककुभो पूरयामास ककुभो निजघण्टास्वनेन च निजघण्टास्वनेन च निजघण्टास्वनेन च निजघण्टास्वनेन च समस्तदैत्यसैन्यानाम् समस्तदैत्यसैन्यानां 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 तेजोवधविधायिना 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 ततः सिंहो महानादैः
ततः सिंहो ततः सिंहो ततः सिंहो त्याजिते भमहामदैः त्याजिते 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 पूरयामास गगनम् पूरयामास गगनम् पूरयामास गगनम् पूरयामास गगनम् गां तथैव दिशो दश गां तथैव दिशो दश गां तथैव दिशो दश गां तथैव दिशो दश ततः काली समुत्पत्य ततः काली समुत्पत्य ततः काली समुत्पत्य ततः काली समुत्पत्य गगनं क्ष्मामथाडयत् गगनं क्ष्मामताडयत् गगनं क्ष्मामताडयत् कराभ्यां तन्निनादेन कराभ्यां तन्निनादेन प्राक्स्वनास्ते तिरोहिताः प्राक्स्वनास्ते तिरोहिताः प्राक्स्वनास्ते तिरोहिताः प्राक्स्वनास्ते तिरोहिताः अट्टाट्टहासमशिवम् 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 शिवधूती चकारः शिवदूती चकारः शिवदूती चकारः शिवदूती चकारः तैः शब्दैरसुरास्रेषु तैः शब्दैरसुरास्त्रेषु तैः शब्दैरसुरास्त्रेषु तैः शब्दैरसुरास्त्रेषु Yeah, in the second word, visargam followed by shabdarth sha. So the ish sound, it takes the property of the following aksharam, which is sha, shabdarth sha. So tai shabd, so here visargam followed by sha becomes taish. Tai shabdairasurasreshush. Because the shubham sha oda property வந்து இந்த விசர்கம் तैः शब्दैरसुरास्रेषु शुभं कोपं शुभं कोपं परं ययौ और शुम्भः कोपं परं ययौ. तैः शब्दैरसुरास्त्रेषु तैः शब्दैरसुरास्त्रेषु तैः शब्दैरसुरास्त्रेषु तैः शब्दैरसुरास्त्रेषु शुम्भः कोपं परं ययौ शुम्भः कोपं परं ययौ शुम्भः कोपं परं ययौ शुम्भः कोपं परं ययौ दुरात्मं तिष्ठतिष्ठेति दुरात्मंस्तिष्ठतिष्ठेति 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 व्याजहाराम्बिका यदा व्याजहाराम्बिका यदा व्याजहाराम्बिका यदा व्याजहाराम्बिका यदा
तदा जयेत्यभिहितम् तदा जयेत्यभिहितं तदा जयेत्यभिहितं तदा जयेत्यभिहितं देवैराकाशसंस्थितैः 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 शुम्भेनागत्य या शक्तिर् शुम्भेनागत्य या शक्तिर् शुम्भेनागत्य या शक्तिर् शुम्भेनागत्य या शक्तिर् मुक्ता ज्वालातिभीषणा मुक्ता ज्वालातिभीषणा मुक्ता ज्वालातिभीषणा मुक्ता ज्वालातिभीषणा आयान्ति वह्निकूटाभा आयान्ति वह्निकूटाभा आयान्ति वह्निकूटाभा आयान्ति वह्निकूटाभा सा निरस्ता महोल्कया सा निरस्ता महोल्कया सा निरस्ता महोल्कया सा निरस्ता महोल्कया ॐ श्री जगदम्बार्पणमस्तु ॐ श्री जगदम्बार्पणमस्तु श्री गुरुभ्यो नमः।